तू न्यू कर, बैठ आराम तै, मैं गर्मा गर्म रोटी बना के ल्याऊं तेरे खातर, खा लिए। ना जीजी, मैं रोटी ना खां, मैं जाऊंगा, मैं लेट हो जाऊंगा, मैं थोड़ा टाइम काढ के आया था। भाई, के लेट होणी थी? अर तेरे जीजा होर भी आण आले हो रहे, उन तै भी मिल जाए, ना न्यू कह देंगे आया था, मेरे तै मिल के ना गया। उन तै तो जीजी फेर फेट लूंगा, अर तन्ने तो पता है बाबू ने घणे काम हो जाए घर ने, जाके काम संभालूंगा मैं। ठीक सै भाई, आ जा। ठीक सै। कई बार होगी, बेरा ना इसी के बतलाण लाग रही सै, इनकी बतलाई पूरी ना होली है। कदे बता तै ना देगी अपणे भाई आगे सारी। पर ना, न्यू तो उन्हें बेरा सै, अक जो उन्हें थोड़ी सी भी फाल पाड़ी, तो बांध के बोरिया बिस्तरा अर घर ने। ठीक करया बाबू, दो गाड़ी गिरवा दी रेत की। ये तो मेरे ख्याल में 6 एक महीने बतेरे रहेंगे। हाँ, निकले जाएंगे 6 महीने तो आराम तै। आगे। आगे। दो कप चा बनवा दे ना, बहू तै कह के। किसने कह दूं? बहू तो भीतर गप्पे मारण लाग रही सै। माँ, किसका फोन आ रहा सै? ए, किसे का फोन ना आ रहा, उका भाई आ रहा सै। अच्छा, अमित आ रहा सै के? हाँ। कोड बर आया वो? इब्बे आया था, कई बार होगी। मौसा राम राम। अरे राम राम। ठीक सै बेटा? ठीक है मौसा। और घर में माँ बाबू ठीक सै? सब ठीक सै मौसा। कोड आया था? इब आया था मौसा, मन्ने तो 1 घंटा हो गया। अच्छा। बाबू, यो तो जावे सही, न्यू कहे मन्ने वार हो रही है, मैं तो कहूँ थी, मखा रोटी पाणी तो खा ले कम तै कम। हाँ, कड़े जागा इब्बे, आज आ रहा था, एक आध दिन डट तू मेरे धोरे। ना मौसा, फेर डटूंगा, इब घर में भी काम है मौसा, लेट हो जाएगा फेर मन्ने। तू तो भाई कदे कोन डटे ने, तावळ में ही आओगा जद भी आओगा। बेबे, घर में काम घणा ही हो जा है, अर किधर चल जा तो बाबू ने एकला ने काम करना पड़े है, मैं डट ना सकता, मन्ने जाना जरूरी है। या बात तो ठीक है भाई, जाना तो पड़ेगा घर में। मन्ने तो ए ढाळ बाटे सै, जणु आड़े पीलिया लेकर आ रहा हो। न्यू किस तरह बोलण लाग रही है तू? ठीक बोलूं सूं, मन्ने ना चाहिए इनका कुछ भी। माँ, के था यो? बेशरम, तन्ने शर्म नहीं आती? यो के करया तन्ने? ठीक करया सै, मन्ने ना जरूरत इनकी क्यां की। कोई प्यार तै मान दे ना, उन्हें शर्मा तै चुचकारा करे, न्यू बगाया ना करे। इनकी मान की भूखी ना हूँ मैं। भाई, तू जा घर ने। प्रिया, यो के था? तू तो न्यू कहती सब ठीक ठाक सै, यो ठीक ठाक सै? भाई, घर में छोटी मोटी बात तो चालती ही रह सै, तू वार ना कर, जा, घर ने चल्या जा। आज तन्ने मेरा सिर कती झुका दिया, क्यूकर नजर मिलाऊंगा मैं प्रिया के माँ बाप तै? तेरा तो आज सिर झुक्या होगा, मेरा तो उस दिन का झुक रहा सै, जिस दिन तै इका पाँ पड़्या सै म्हारे बगड़ में। तेरे धोरे तो कोई छोड़ण लायक कोना। बेटा, तू अपना बैग तैयार कर, मैं उसने उल्टा बुला के ल्याऊंगा, और बेशक जा अपने घर ने, कोना रहना तन्ने आड़े। हाँ, खंदा दे। ना बाबू, मैं इस घर ने छोड़ के कित्ते ना जाऊं, चाहे माँ किम्मे कह ल्यो अर किम्मे कर ल्यो। इसी बात करण लाग री, आड़े घुट घुट के मर जाएगी तू। कोई बात ना बाबू, इस घर ने छोड़ण तै अच्छा तो मेरे लिए मरना ही है। बेटा, इतनी नाजां तै ल्याया था तन्ने इस घर की बहू बना के, अर ये आंसू काढण मेरे तै देखे ना जानते। मान ले मेरी बात, चली जा अपने घर ने। जावे किसके? सारा पेट भर के रोटी खाना भी ना दे। मेरा हाथ उठ जाएगा। सुणे के, तू इसने भीतर ले जा। माँ, आज तो मैंने तेरा बेटा जीते जी मार दिया है। ना माँ, तन्ने के राखी इसकी? न्यू तो देख ले, इसका भाई आ रहा है, उसके स्यामी तू इसने इतनी सुनाण लागी। जरूरी था उन ताईं भी बताणा, उन्हें भी तो बेरा पट्टे, अक क्यूकर हम उनके बोझ ने ओट रहे सां। पट रहा है माँ बेरा, किसे दिन तेरा भी बेरा पट जाओगा। के बेरा पटेगा? आया चाल के ने। क्यों इस बसे बसाए घर ने उजाड़न लाग रही है तू? मैं इस घर ने बसाण के काम करूं सूं? याड़े तै डिग जा तो अपने छोरे ने मैं हट के ब्याह ल्यूं। ब्याह लेगी हट के, ब्याह लिए। मैं माड़ी लागूं सूं कहण तै, न्यू ना बेरा अक मैं भी घर के भलाई खातर लाग रही सूं सब किमे करण। आए, मन्ने तेरे तै इतनी बै कह ली, तेरे के मासर कोन्या होता? के हो गया माँ? क्यों, तू क्यों पड़ी है आड़े? डिग क्यों ना जाती? कम तै कम तू लिकड़ जा, तो मैं अपने छोरे ने हट के ब्याह ल्यूं। माँ, किसी बात करण लाग रही है? ठीक कहूँ सूं। माँ, यो घर मेरा ही है, अर मेरे बाबू ने तो विदा करते टाइम एक बात कही थी कि बेटी, इस घर तै तेरी डोली उठ रही है अर आगले घर तै अर्थी उठणी चाहिए। फिर वा तेरी अर्थी भी ना उठती, कद उठेगी? माँ, मेरी के गलती है इसमें? अर तेरे माँ बाप ने न्यू कोना सिखाई अक बिना बाळकां लुगाई की कदर कोना होया करे सै? माँ, सब किमे सिखा राख्या है, अर कदर भी हो सै, पर कदर करण आळे होणे चाहिए। तमे क्यों सुनाते रहो घर में, और तो कोई किमे ना कहता। हाँ, और किसे ने कोई किमे कहता तो कोन्या। जो गाम गुआंढ की लुगाई सै वे मन्ने ही कहवैं सैं। माँ, तू फिर शुरू होगी। हाय, ना शुरू होऊं तो और के करूं? तमने या तो सुबकती दिख जा है, ए, मेरा भीतरला रोवै सै, वो कोनी दिखता किसे नै। अर माँ, तू इस कानी देख ले एक बार, या के रोंती कोनी, तन्नै इसका रोणा ना दिखता? या तो फंड करके खड़ी हो जा सै, इसनै आवै के है, या आंसू टड़काण तै न्यारा। प्रिया, ले, तेरी खातर साड़ी ल्याई थी, उनने दी सै, काल हम गए थे, ले। कोई जरूरत ना सै इसतै देण की। के करेगी या साड़ी का? क्यों माँ, इसका नाम की आई सै, तो इसने मिलनी भी चाहिए। हाँ, इन्हें मिलनी चाहिए, लेके तो या धर लेगी। इके नाम की तारेगा कौन है? ये डंगवारे हों सैं। तो माँ, टेम आवैगा जब उलाहणा भी उतर ज्यागा। कित तै उतर ज्यागा? लागे हैं के लखण किते उलाहणे तारण के? माँ, टेम आवैगा जब सारे काम हो जांगे। अर मैं तो न्यू कहूँ सूं, आपां तो दो दो देवांगे। इस जन्म में कोना ये ख्वाब पूरे होए, ये ख्वाब ख्वाब रह जांगे बेटी। माँ, कम तै कम तू सोच तो सही लिया कर, के बेरा जबान तै कद के लिकड़ जा अर वाए साच हो जा। दिखे सै, 4 साल हो लिए ब्याह नै, आज ताईं किसे की जबान तै ना लिकड़या कुछ। पर बेरा ना के किस माटी की बण रही सै। माँ, के जरूरत थी फेर तो उसकै आगै ये बात करण की? ये मेरे ऊपर के बीत रही सै, अर मैं कुछ कहण तै भी गई के? माँ, बीत तो उसके ऊपर भी रही सै, वा के बाट ना देखती, कद सी बाळक हो, कद सी बाळक हो। ठीक सै, जब लुगाई के हाथ में भी हो सै किमे, सारा ऊपरला ए कोन्या करै किमे। ठीक सै माँ, इतनै कुण समझावै, हम तो समझा समझा छिक लिए। अर वाए बात सै, अर एक तो सै तेरा घर नै। फेर एक बात बता, सब कह न्यू कहा करें, जुण सी आंगली नै काटो, उसे में दर्द हो सै। अपने बराबर का होणा चाहिए सारे। कोई ना माँ। सै तेरे नाम का सै, अर वो होवै तो उसके नाम का होवै। कोई बात ना माँ, न्यू हो जाया करे, किसे के वारी हो, किसे के बखत तै बाळक हो जा। वो के ना होवै कद्दे भी। अर ले, इस साड़ी नै धर दे, देण की जरूरत नहीं सै उस ताईं। समझा दिया तेरे तै। ठीक सै माँ। या भी के ठाडी मातण बण रही सै। ये ढाळ कर रहे हैं, जणू तो मेरा ए मेरा जरूरत सै। मैं यही करके नै छाती पर धर के लेके जाऊंगी। यो कुणबा कबीला सब का होगा। देख, माँ नै कितनी आसानी तै कह दी कि दूसरा ब्याह कर दूंगी, our new भी दिखावै कि मन्नै दुख है, पर मेरा दुख कोई ना समझता। माँ नै न्यू सोचणी चाहिए, जितना दुख उसनै है, उसतै घणा तो मन्नै होगा ना। प्रिया, क्यों है, रो क्यों है? राणा, आप तै एक बात कहणी थी। बोल, दो बोल बात, एक की बात होगी। मानोगे मेरी बात? हाँ, बोल। तम दूसरा ब्याह कर ल्यो ना। हैं? हाँ, ठीक कह रही हूँ मैं। किसी बात करे है यार ये? देखो, माँ बाबू की भी इसमें कोई गलती कोन्या। माँ नै भी चाहिए कि जिसा मेरा बडलिया बेटा है, उसे के बराबर छोटणिया हो। अर मैं थारे परिवार नै वा खुशी ना दे पा रही, तो के हो गया जो दूसरा ब्याह कर ल्योगे तो? इसमें प्रिया, तेरा दिमाग ठीक है? किसी बात करण लाग रही है यार ये? तन्नै न्यू बेरा मैं तेरे तै कितना प्यार करूँ हूँ, अर ब्याह करण की तो बहुत दूर की बात है यार, मैं सोच भी कोनी सकता या चीज। राणा, मैं इस घर नै छोड़ के कित्ते ना जाऊं। कदे तम न्यू सोच रहे हो अपने घर नै चली जाऊंगी, मैं उरे ही रहूंगी, पर बस तम दूसरी शादी कर लो। यार एक बात बता मन्नै, तेरे तै ये बात कही किसनै है? माँ कह थी मेरे तै। यार माँ खातर है ना बहुत छोटी बात होगी, लेकिन मेरे खातर बहुत बड़ी बात है यार। अर मैं इब जाऊँ, माँ तै बात करूँगा पहले। ना, माँ तै, मेरी बात तो सुणो, माँ तै कोई बात ना करनी। बस जो मैं आप तै कह रही हूँ ना, वा बात मान ल्यो मेरी, हाथ जोड़ूं। ये काम ना करे यार, ठीक है? मेरे खातर यार तन्नै बेरा ना सब पहले तू है यार। अर माँ इसे काम करेगी तो यार अपना घर किस तरह चलेगा यार? माँ अपनी जगह बिल्कुल ठीक है। कोई ना, तू चुप हो जा, न्यू ना करे, मैं माँ तै बात करूँ। मेरी बात तो सुणो। सुणो मेरी बात, रुको एक बार। प्रिया, विक्की, सुणिए कोनी, ये न्यू तावळ तावळ में कित गए हैं भाजे भाजे, देखो तो सही। सुरेश, जा कुणाल नै लिया बेटा, कई बार हो लिया उन्नै खेलण गए नै। तो के हो गया माँ, बाळक खेल आया करे। बेटा, इसा जमाना ना रह रहा, कोई चोट मार देगा। और ऐसा खेल खेल। बाबू, आज तो माँ नै जम्मा ए हद कर दी है। माँ नै? हाँ। के बात होगी? बेरा के बोली प्रिया तै? हाँ। न्यू बोली, तू अपणे घर नै चल जा, मैं छोरा का दूसरा ब्याह करूंगी। अरे ओ बेशरम, सारी शर्म बेच खाई के तन्नै? ठीक बोलूं सूं। के ठीक बोल रहा है तू? क्यों? मैं तो न्यू चाहूँ दोनों बाळक बराबर के हो जा मेरे। इस सारे गांव में मेरी इज्जत के झंडे गाड़ दिए तू। गुड्डा गुड़िया खेल है यो? अक जी करे जब ब्याह कर ले, जब छोड़ दे। तो के धोखूंगी मैं इसने धर के नै, जब बाल के ना दे सकती तै मन्ने। तो माँ, इब्बे कौन सा टेम लिकड़ गया? इसकी उम्र के होई सै इब्बे? हाँ, बाहर लिकड़ेंगी मत। माँ, मन्ने इस चीज तै कोई एतराज कोनी, तो तू एतराज क्यों करे इस बात तै? फालतू बोलण की जरूरत ना सै, मैं भी ना चाहूँ तेरी वंश बेल आगे बढ़े। बाबू, लो सुन लो, फालतू भी मैं बोलूँ हूँ। अरे वंश बेल चाल ना रही है, कुणाल रहा। कुणाल अपनी जगह है, इसके नाम का तो कोन्या। बाबू, मन्ने इस बात तै कोई एतराज कोन्या, तम सारे क्यों बहस कर रहे हो? मन्ने तो कह दी इन तै, कर ल्यो दूसरा ब्याह। बेटा, साची बात तो कही ए जागी, खामखा की तू बात कर रही है या। तन्ने कही सै अक सिखाया सै यो? ना माँ, मन्ने इसा किमे ना कहा, मन्ने तो खुद कही है इन तै चला के कि हाँ। दूसरा ब्याह कर ल्यो। तू ना सिखावे ना तो इतना पाट के ना आवे। माँ, इसका सिखायोड़ा क्यों बोल रहे हो? बालक कोन रह रहा, सारी समझ है इसमें। रहण दे, दिखे सै जितनी समझ सै इसमें। भागवान बस लेण दे ढूंढने, चुप हो जा। मैं बसाणा खातर कर रही सूं। बसाओ का उजाड़ा है तू तै। माँ, एक बात बता, ब्याह तो तू कर देगी दूसरा, जब फिर भी बालक ना होए तो फिर तीसरा ब्याह करेगी? अपनी जबान ने संभाल कर राखे, फालतू बोलण की ना कही। जरूरी थोड़ी है कमी इसमें हो, कमी इसमें भी तो उसके है। मेरे बेटे में कोई कमी नहीं सै। बाबू, कमी तो किसे में कोनी, टेम आवेगा जद आप हो जाएंगे। कौन सा डॉक्टर ने कह दी कि इनमें कमी सै? खामखा का फितूर बाड़ रही दिमाग में तू। फितूर ना बाड़ रही। चल बेटा, आजा, ये ना सुने। प्रिया, बहुत बढ़िया। चिंता ना कर, हम समझाएंगे। बाबू, इस माँ ने तो ने दिमाग खराब कर लिया। भाई, मेरे काबू तो बाहर हो रही है बात, थारी मान ले, तम देख लो। सारी हाण इस बहू के गेल पड़ी रहे। मैंने तो देख ली समझा के। हाँ माँ, ये बता, क्यों पकड़ के लाई है? बेटा, बात इसी है, अब देख, इनकी समझाई ओड़ तो बात समझ में आमती नहीं। अर बात सुन ले, मैं भी तो माँ ए हूँ, मैं न्यू चाहूँ हूँ तू बराबर का हो जा। अरे सबके बालकां के थरियाला ब्याह होयोड़ा के बालक हो लिए, इसके कुछ बालक कोन्या होवे, तेरी वंश बेल आगे न चल जाएगी। अरे मैं के माड़ी सोचूं सूं। माँ, तै बार बार इसे बात ने क्यों दोहराण लाग रही है? ते के करूं, माँ सूं, मैं भी अपनी आंख्यां आगे जीमते जी न्यू देखना चाहूं सूं, तू भी बराबर का हो जा। तो माँ, बराबर का तो हूँ मैं, इब इस चीज पे प्रिया ने थोड़ी छोड़ देंगे, इसमें प्रिया की क्या गलती है माँ, मन्ने नू बता दे एक बार। अरे गलती सै, न्यू कहा करें लुगाई तो पां की जूती हो सै, एक टूट जा दूसरी आ जा। अच्छा माँ, बहुत बढ़िया बात सिखाओ माँ अपना बेटा ने। घर की वंश बेल चलानी बहुत जरूरी हो सै। माँ, मानू मैं वंश बेल चलानी जरूरी हो है। एक बात बता माँ, जब अपने छोरी होती और उसके गेल या चीज बन जाती, वे उसने धक्के मार के उरे काढ देते अपने घर ने, तो आप किस तरह की चीज सहन कर लेते? क्यों, म्हारे छोरी होती तो कौन राख ले है? बिना बालकां लुगाई की कदर ना होया करे बेटा। ना माँ, गलत है या बात माँ तेरी। देख, मैं तो तन्ने सुथरी ढाला समझाऊं हूँ, हाथ जोड़ू सूं बेटा तेरे आगे, छोड़ दे बहू ने। माँ, मन्ने क्यों शर्मिंदा करे माँ? तन्ने बेरा, मैं प्रिया के बिना कोनी रह सकता माँ। अपनी माँ बिना रह लेगा? माँ, तै भी मेरी माँ है माँ, मैं तन्ने भी कोनी छोड़ सकता, उसने भी कोनी छोड़ सकता माँ। विक्की, देख ले बेटा, जै तन्ने या बहू नहीं छोड़ी ना, तो तू अपनी माँ ने जीमती नहीं देखेगा। माँ, तै मन्ने इसी दुविधा में क्यों गेरन लाग रही है? उरे ने कुआं, उरे ने खाई। बेटा, तू समझता क्यों ना? मैं जो किमे कहूँ सूं, तेरे भलाई खातर कहूँ सूं। अरे तू ना समझता, वा भी समझ गई इस बात ने। जब बता तन्ने न्यू कहवे सै, तू दूसरा ब्याह कर ले। और जै इतनी बात गलत होती, तो वा क्यों कहवे है, अक तू दूसरा ब्याह कर ले? माँ, मन्ने बेरा है वा किस तरह कहने लग रही है। एक बार उसका दिल ते पूछ के देख जाके। के दिल ते बूझूं? वा भी समझे सै, अक उसमें कमी है। माँ, तै एक बात की फिर जिद करे बैठी है। मैं जिद ना करती, इब तो तेरे यो भूत सवार हो रहा है। जब आँख खुलेंगी ना, जब समझ में आओगी तेरे। सब टाइम टाइम की बात हो माँ। अरे वो टाइम मैंने बचा के कहूँ सूं ये बात मैं तन्ने। माँ, सौ बात तक एक बात है, मैं प्रिया ने कोन छोड़ूं। देख लिया विक्की, नू अपनी माँ का मरी होड़ का मुंह देखेगा। प्रिया, प्रिया, रोवे क्यों है यार? यार देख प्रिया, मन्ने बेरा यार, तन्ने सारी बात सुन ली म्हारी यार। हाँ, इब मेरी बात और सुनो, आप दूसरी शादी कर लो। या बात ना कह यार प्रिया यार। बस, मैं लास्ट बार बोल रही हूँ, ना तो सच में घर में कुछ ना कुछ बहुत गलत हो जाएगा। आप मेरी बात मान लो। यार, मन्ने क्यों शर्मिंदा करण लाग रहे हो यार? उरे ने माँ शर्मिंदा करे, उरे ने तू शर्मिंदा करे है यार। शर्मिंदा होने की कोई बात कोनी। और हाँ, या बात भी ठीक है, आप ना चाहते के कि आपने भी कोई पापा कहने वाला आवे। आप यार, मन्ने कोनी चाहिए यार, किन्ने भी यार। ना, प्लीज मेरी बात सुनो। माँ भी न्यू चाहवे है कि मेरे दोनों बेटे बराबर के हो जा। आप किसे के मुंह कान ना देखो, और सच बात है, माँ बाप की इसी आत्मा हो सै। मैं थारे ते कह रही हूँ ना, जब मन्ने कोई दिक्कत नहीं है तो आपने क्यों दिक्कत है? फिर या मैं किस तरह कर लूँ यार दूसरा ब्याह यार, किसी बात करे यार तू? क्यों, क्यों ना कर लो? क्या हो गया? के बेरा? मैं कोनी कर सकता फिर या दूसरा ब्याह यार, मैं कोनी छोड़ सकता तन्ने यार। ना, जरूरी ना है जो खुशी मैं ना दे पा रही, वो दूसरी भी ना दे। के बेरा मेरी ही किस्मत खराब हो, आपकी किस्मत तो ठीक है ना? सब हो जाएगा यार, टाइम लागे, देर हो दुरुस्त तो बढ़िया होगा सब किमे। रो ना यार, तू जी दुखी ना करे यार, ठीक है? माँ, ले रोटी खा ले। मन्ने किसी रोटी भावे है, इतने ना ही आई घर ते लिकड़ लेगी, इतने ना खाऊं मैं रोटी। माँ, रोटियां ते भी क्यों रूसे सै, ना तो बीमार हो जाएगी, ले खा ले। मन्ने ना खाणी, मेरी घीटी ते नीचे कोना उतरती। माँ, पूरे 3 दिन हो गए थमने रोटी खाए। मैं के थारे गासे खोसूं हूँ, कम ते कम रोटी तो खा ल्यो। उस दिन छक के रोटी खाऊंगी जिस दिन तू ही घर ते चल जाएगी। माँ, किसी ओली बात करो सो? ओली ना करती, ठीक करूँ सूं। कोई बात ना माँ, पाछे बात करांगे इस मामला में, तो ले रोटी खा ले। ना खाऊं, चाहे मैं मर जाऊं, पर मैं रोटी नहीं खाऊं, इतने या ही घर में रहेगी। माँ, देख, तू इतनी कड़वी बोले है ना, उन्हें भी भुंडी लागे है, सारी लागती होगी, ठा ले जा बेबे तू इन रोटियां नै आड़े ते। माँ, बीमार हो जाएगी, फिर डॉक्टर के ठाई ठाई हांडांगे। कोई बात ना, मैं मर जाऊंगी, सबके सीळक हो जाएगी। माँ, किसी बात करो हो, हैं? म्हारे क्यों सीळक हो जाएगी? मैं बुरी लागू हूँ, इसे नाराज करूँ हूँ, कहूँ तो भुंडी लागू सूं। माँ, फेर कहूँ सूं, खा लियो रोटी। ले जा इनने, और मेरे ते टोकण की भी जरूरत नहीं सै। ठीक सै माँ। जब मेरे ते रोटी खवाणी होगी ना, और तो या ही घर ते चल जाएगी। ठीक सै माँ, ऊं तो तू बड्डी स्याणी है, तन्ने के समझाऊं, तन्ने खुद सोचणी चाहिए। के करण सोच रखी है मन्ने। सारी हाण मैं सोचूं सबके बारे में, और सोचते सोचते ये दिन आ रहे हैं। जिस दिन सोचना बंद कर दिया, उस दिन तो बेरा ना क्या हाल होगा मेरा। यार, ट्रॉली भी सारी जंग खाए पड़ी सै, पेंट करवाणा पड़ेगा इकै भी, कोई ना संभाले। बाबू। हाँ बेटा। चलो ना भीतर जाके माँ ने समझाओ एक बार। के हो गया इब? रोटी ना खांदी, 3 दिन हो लिए। मत ना खाण दे, बढ़िया सै, मरण दे। बाबू, न्यू क्यूकर बोलो सो? और के कहूँ, समझती है कोनी मेरी बातां ने। तो वा तो ना समझती, आप तो समझो हो। वा तो बेटा कैकई की ढाला है ना, जिद लगाए बैठी है। कैकई की वजह ते रामायण हो गई थी, अर या भी घर ने पाड़ेगी। कोई बात ना बाबू, आगे नहीं बधनी चाहिए रामायण। चलो, समझाओ ना माँ ने। मैं ना जाऊं बेटा, और इस बात का आज फैसला करके छोड़ूंगा मैं। उन दोनों धोरै फोन मिला दे, आज बताऊंगा उन्हें मैं। ठीक सै बाबू, फोन तो मैं कर दूंगी, मेरी भी मान ल्यो। चलो, समझा दो, के बेरा टूक खा ए ले। चल। इस घर की खुशियां का मन्ने गला घोट दिया और सब किमे मेरी वजह तै हो रहा है। यो आदमी भी मेरी एक ना सुनता। हाँ, जिंदे जी मन्ने बेरा है, यो कदे दूसरा ब्याह नहीं करेगा। और अगर मैं इस घर में जिंदा रही, तो इस घर की खुशी कदे नहीं आवेगी। इससे बढ़िया मेरा मरना ही ठीक है। खड़ी होइए, खड़ी हो। के चाहवै तू? के मैं ना चाहती, और जो चाहूँ सूं ना, वो तमने सबने बेरा सै। बेटा, वो छोटली बहू ने बुला के ल्या बे। आज मन्ने फैसला ही करणा सै। के बुलाओगा उन्हें और के फैसला करेगा? मेरे फैसले मन्ने करने आवे सै। तन्ने बहुत दिन हो लिए मेरे सिर पर नाचते ने, ये घर का ढूंढ बना दिया तन्ने। मन्ने कुछ ना करया। बहुत दिन हो लिए मन्ने बर्दाश्त करते। माँ, बाबू, प्रिया, प्रिया बोलती कोनी। बाबू, एक बार चाल के देखो ना। प्रिया, ए प्रिया। इब खा लिए छक छक कर रोटी, तेरे रास्ते का कांटा हट गया। जब मन्ने के न्यू बेरा था अक या ओड़ कदम ठा लेगी। जब तक ना कुछ भाया करती इसके, बालक ना होता, बालक ना होता। माँ। देख ले के करया तन्ने। तन्ने तो बालक चाहिए थे, तन्ने न्यू सोची अक या भी किसे की बालक सै, उन पे के बीतेगी, हम क्यूकर बतावांगे उनने अक उनकी छोरी कोनी रही इब। ए डिम्पल, मैं तो न्यू सोचूं थी अक मेरे इतनी कहे सुने तै ये अपने घर नै चली जाएगी। माँ, घर नै तो कोनी गई या, पर तेरे घर तै तो हमेशा खातर चली गई। तो इतनी भी शर्म कोना बेटा इसकै, जी तो इसा करै ना मार दूं। फिर मेरे नै मारे पाछै तै के या जीमती हो जाएगी? माँ, तेरै इब भी अफसोस कोनी, माणस घर तै चल्या गया, अर के बोलण लाग रही है तू? बाबू, भाभी, के है यो? विक्की। विक्की, भाई संभाल। स्याणा देख ले, माँ नै के कर दिया यो? रोज ताने मारया करती ना उठती बैठती कै, इब कोनी सुणै या ताने। चाहे कितना ही बोल ले माँ, इब ना सुणै या तेरे एक भी। सुणा लिए माँ, इब किसनै सुणावैगी तेरे ताने? संभाल बेटा अपने आप नै। दिखा अपने छोरे के आंख्यां म्ह आंसू तन्नै। माँ, आज तन्नै तेरी औलाद खत्म कर दी इस घर तै, माँ। छोरे की जिंदगी खराब कर दी तन्नै। प्रिया, बाबू। बस बेटा, बस। तो राजी होगी माँ। बस। भाभी। तन्नै एक बार भी कोनी सोची माँ मेरे बारे में। सब कुछ आगे तै आगे करया करती तेरे खातर या। अपनी माँ तै ही बढ़कै मानी थी तू। इतनी इतनी कह्या करती माँ इसनै, फिर भी तेरे आगे कदे चूं कोनी करया करती माँ। मन्नै किसी रोटी भावै है, इतनै ना ही आई घर तै लिकड़ लेगी, इतनै ना खाऊं मैं रोटी। बेबे, ले मेरे तै दे, मैं काढ दूंगी। ए, तू और काम घणे ही करै सै, ले मैं काढ दूं सूं। ना, ना, मेरे तै दो, थाने भी तो बहुत काम हो जे हैं, और कुणाल के कितने काम हो जां, जाओ। अच्छा ठीक सै, कोनी मानै ना तू, काढ ले तो। बाबू, लो, पाणी पियो। ए बेटा, मन्नै तो पाणी मंगाया भी ना था। फिर बाबू, मन्नै आपकी खांसी की आवाज सुण गी तो मैं ले आई। देख मेरा बेटा, सबका देख कितना ध्यान रखै है तू। क्यों बाबू, थम सब मेरे अपने ही तो हो, और मैं ना ध्यान रखूंगी तो कौन रखेगा? अब न्यू कितने दिन उदास रहोगी न्यू प्रिया? भगवान नै लिख ए जिंदगी में उदासी दी, तो खुश क्यूकर रहूं? इसी बात ना करै यार, तन्नै बेरा इब मैं जीऊं हूं, मैं मरया थोड़ी हूं यार। बेटा, एक कप चाय बना दे। जो भाज भाज कै आगे आगे काम करया करती बेचारी, वा तो चली गई। मेरा तो इस घर में बड़ने जी ना करता। छोड़ इन बातां नै, वे बात याद करै तो के उल्टी आ जाएगी। माँ, उल्टी तो कोनी आवै, फिर के करां? माणस घर तै चल्या जा है, भूल्या थोड़ी ना जा है। बेटी, मानूं हूं मैं इस बात नै, अक ना भूल सकते हम। इस गलती खातर कदे माफ नहीं करूं मैं तन्नै। बाबू, न्यू ना करो। और के कहूं बेटा? मेरै भी पछतावा सै इस बात का। मन्नै कदे ना सोची थी कि या बात न्यू बण जाएगी और वो हमनै छोड़ कै नै सदा के खातर चली जाएगी। माँ, साची साची बताइए, जै तन्नै बेरा होता तो उसनै दुखी नहीं करती तू? बेटी, मैं सिर्फ न्यू चाहूँ थी अक विक्की कै भी बालक हो जाए। रहण दे, इब मगरमच्छ के आंसू मत दिखावै। सारी बेरा मन्नै जिसी सै तू। ठीक सै बाबू, मैं चाय बना ल्याऊं। वा मरी कोन्या, मारी सै तन्नै। ये तो के मैं कह रही, तेरे कसूर में सूं मैं। और जिस दिन तै गई सै, न्यू लगा ले विक्की नै भी होश नहीं संभाला सै। बावला सा हो गया छोरा कती ए। इब क्यों पछतावै सै? कित जा रहा तू? जाऊं बाबू, मैं इस घर में क्या करूंगा रह के? बावला हो रहा है के तू? मैं रहा इस घर में, तेरी भाभी रही, तेरा भाई रहा। विक्की, यो बैग लेके कित जा सै तू? भाभी, प्रिया कोन रही तो मैं क्या करूंगा रह के? छोड़ इसने, छोड़ दे। बाबू, माँ कर लेगी जो करना है, मैं कोन रहूं इब आड़ै। विक्की, घर छोड़ के ना जा। पड़ गई होगी कालजे में ठंडक। देख ले, प्रिया तो चली ही गई। हाँ, देख ले, यो भी चला गया घर छोड़ के ना। या तो मेरी बहुत बड़ी गलती है जी। एक फूल के चक्कर में मैंने अपने घर के दो फूल खो दिए। हाथ मत लगाओ मेरे। आज के बाद इस घर के किसी इंसान गैल तेरा कोई रिश्ता कोन्या। तू इस घर में रहेगी जरूर, पर एकली और घुट घुट के। कोई बात नहीं करेगा तेरे गैल। बाबू, वो विक्की कित गया? बेटा। आ जाओ भीतर, आ जाओ, किसे तै कोई बात मत करो। अरे।